कोई मिला के बात कहे कि हमरा ई मतलब बा कि जे भी कलाकार पहले आइल बा वो हमने के अतिथि मेहमान होला। कलाकार के कमी नहीं थे, घर घर कलाकार जब बसल बड़े कलाकारी ई ना होला कि कहे तो प्रोग्राम खराब कर दो। कला हकार घरी ढेर लोग हो गइल बा, कलाकार ने केवल कलाकार हम हो गई तू हो गाओ हम हो गाओ। अगर नंबर एगो गीत के दियाई तो गीत के सजावे के चाहे है बुआ तू कहे बैठ गेल ओकर बजाओ नहीं तू बजाओ तू बजाओ अरे बजावे दे उनका बजाओ तू बजाओ हम कहते नहीं आओ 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 तू आओ आओ राधे समना होता है आओ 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 चल हट हुआ ना ना ठीक है रातों दिन ही में लागल बनी जा आराम से बैठ हुआ भीतर ही रहे बाहरी मत निकल शुक्र तनी मार बहन जी बचलक भाई तनी झलक मारा तनी मारा तनी झलक मारा को दिखाओ तनी को पुरस्कार मिल हमारा मुन्ना कुंवर जी प्रधान पद के प्रत्याशी बने शुभकामना बा हार्दिक अभिनंदन बा भगवान से प्रार्थना बा करुआ विजयी होके आशीर्वाद के परीक्षा रहे सब सजिंदा हमारा गुरु जी के सब लोग बैठल बा सबसे परिचय बा आ कहे के बा सुरेंद्र सिंह के हित तू हो आज हमारा उमेश यादव प्रधान पद के प्रत्याशी बने हजारों हजार पुरस्कार मिलो भैया के नमस्कार है आशीर्वाद के चाहना दो गीत कहो के सेवा मिलल बा यही में अपन काम करके बा ऐसे सबसे पहले कोटि कोटि प्रणाम बा ओहमाई के माई से हमनी के कुछ सीखल बन जा हंसे बोले चले गावे के विद्या मिलल बा कोटि कोटि प्रणाम बा शारदा माई एगो लहरारी गीत बा सबसे पहले एगो पत्नी अपना पति से कहत रही ए राजा जी ए बोलमुआ हमरा के छोड़ कर चल गेली दिल्ली
कितना फोन के लिए कितना चिट्ठी भेजने एक बहुत संदेश दिहली कौन संदेश इनके से कहते तनी खड़ा हो जाओ आओ आओ कैसे कहत रही हो पति देव आई बड़े दिल्ली से मेहरारू सुतल बड़ी रात के 12 बजे आओ तेरे घरे केवाड़ी लागल बा सिकड़ी खटखटाओ तेरे जागत नहीं खे वो है सिकड़िया कैसे कि तोहरे कारण छोड़ियनी हम दिली ए धनिया कीली खोलो समानावा अगहनवा जमीली धनिया अरे कीली खो मुन्ना कुंवर जी प्रधानपत्र के प्रवासी गंगा और निवासी हजारों हजार पुरस्कार मिलल नमस्कार रही भैया के आशीर्वाद के प्रतीक्षा बा कहे के बकी से हो तहरे गारदवा हम छोड़िए नी दिली धनिया कीली खोला उमेश यादव की तरफ से बहुत बहुत पुरस्कार मिला जिला पंचायत पद प्रत्याशी नंदलाल यादव ग्राम सभा बलिहार की तरफ से बहुत बहुत पुरस्कार नमस्कार ही आशीर्वाद के चाहना रही मंगलू समानावा गहना जो मिली धनिया अशोक कुंवर जी गंगापुर निवासी प्रधानपत्र के प्रयासी हजारों हजार पुरस्कार में भैया के नमस्कार ही आशीर्वाद के चाहना रही साया साड़ी मनले रहलू रौरी हंसे साड़ी मनले रहलू रौरी हंसे प्रत्याशी पुरस्कार मिलल हजारों हजार नमस्कार है भैया के आशीर्वाद के चाहना रहे साड़ी बनले रहलू गौरी ले बानी जवन कहले रहलू समनवा गहनवा जिंदगी धनिया कीली बानी हम तोहरो दोनों गहनवा धनिया
देख हमरा आलम नाच के भगिना असमी की तरफ से 1000 पुरस्कार मिलल शुभकामना रही। गंगापुर उमेश यादव प्रधान पद के प्रत्याशी पुरस्कार मिलल नमस्कार आशीर्वाद के चाहना रही। और क्या कहली हो का अरे कि जवन जवन खात रहलू पहिले मीठा जवन जवन खात रहलू पहिले अच्छा 11 से 15 राम पटेल बीडीसी प्रत्याशी पुरस्कार मिला। अच्छा अशोक कुंवर सुरेश यादव जी मुन्ना कुंवर जी के मास्टर साहब की तरफ से हजार पुरस्कार मिलल शुभकामना रही। पद प्रतिष्ठा में बढ़ोतरी ना चढ़ोतरी हो ऐसे कहे बा अरे कि जवन जवन खात रहलू कभी को ना पहिले बानी सहारा में हमने के जिला के बहुत मशहूर मिठाई हो लालगंज बाजार के मदन घच्चा गली है मदन घच्चा गली है अरे मन भर दीनी धनिया राहुल पटेल 11 से 15 प्रत्याशी पुरस्कार मिलल भैया के नमस्कार आशीर्वाद के चाहना रही। जवन जवन खात रहलू पहिले मीठा कभी को ना कोइले बानी मदन घच्चा गली है लालगंज के दिली धनिया छोड़ा मंगलू गहनावा लहंगावा जो नीली धनिया किली खोला